स्वागत करिए। एक पीस माल, दू पीस माल कबो ना, काहे कि एक पीस माल कैसे कि आ रहल बा हमनी के बाघ, यानी कि हमनी के बाघावा गाना लेके आ रहल बा भाई। एक पीस माल यानी कि ई गाना अब समझते हो कब जा रहुआ लोग कि कुछ कम बैक मैंने कुछ अलग अंदाज में कैसे कि आ रहल बा कपार पर बा लगन। आ लगन में जब परोजन में हैलोजन ना जली तो कैसे मालूम चली कि एक पीस के माल। यानी कि फुल जैसे कि ट्रेंडिंग स्टार खेसारी के गाना आ गई तो कहे ना पावर स्टार के गाना आई, हमरा कौन इससे दिक्कत नहीं के। लेकिन बात ई बा कि पोस्टर देख के लागल कि सच में भाई मतलब बवाल पोस्टर बा। वाह पवन भैया वाह, आप तो करते हैं जो भी काम अजूबा ही करते हैं। लेकिन ये वीडियो में अगर काम करे के बात कर जाओ तो संजना मिश्रा, उहे संजना मिश्रा जी, उहे संजना मिश्रा मतलब के वीडियो में काम कैले बाड़ी भाई। ये वीडियो मतलब कुछ अलग अंदाज, यानी कुछ सुननी है कि मुझे कुछ हमारा सूत्र के हवाले से मालूम चलल कि मतलब कि ये वीडियो का लेवल कुछ हट के आई। कैसे कि आ रहा बा लगन स्पेशल, तब बानी जब तैयार ना अगर बानी जब तैयार तो कमेंट के माध्यम से बतावे कोई कि रौरा ये गाना का पोस्टर यानी ये गाना का रिव्यू कैसा लागल। तो भाई हो जाए के बाद तैयार। कैसे कि हमनी के बाघावा, कैसे कि हमनी के शेर गाना लेके आ रहा बन एक पीस माल। ई गाना जौन बाटे अगर एक गाना के लिखले के बा तो वह नीलकमल सिंह के राइटर आशुतोष तिवारी जी, भाई आशुतोष तिवारी जी के जानते बारे, नीलकमल सिंह के पर्सनल राइटर जाने माने हवन। आ बहुत सारा हिट गाना देले भी बाड़ा। तो समझ ली उहे लिखला बन एक पीस माल भाई। अब यह म्यूजिक के बात करे के बाद ई गाना कहिया ई सब कुछ रहो का टाइमली बतावल जाई। ई जैसे कि इतना देर जब वीडियो में बन गए तो पूरा वीडियो वाच करिए। अगर एक गाना के म्यूजिक के कइले बा उहे लाडला भतीजा प्रियांशु सिंह भाई, कैसे कि रहो जानते बा बैक टू बैक प्रियांशु सिंह के बिना म्यूजिक पावर स्टार में अच्छे ना लागेला दोसर कोई के। मतलब कि कुछ अलग बजावेला, कुछ अलग उसमें हरकत करेले, ये सब लोग पसंद करता कि ना भाई प्रियांशु सिंह के म्यूजिक ही अच्छा लागेला भाई। हो ई गाना जौन बा, ये गाना आखिर इनका जो डिविट के कले जो लड़की गावेली मतलब कि बाहर से, जैसे कि मतलब वीडियो में ना काम करे मतलब जो होला न MP3 में जो गावेला गाना उ गईले के बा शिवानी सिंह, उहे हमारा राजा जी के दिला बा। अब बात समझ गए मतलब कि बहुत सारा गाना हिट पावर स्टार पवन सिंह के साथ उनकर शिवानी सिंह के बा। तो भाई समझ ली कि ई गाना पूरा बवाल होकर बा। ई गाना मतलब गाना के स्लो मोशन रिलीज हो गई बा। तो जाके चैनल का प्यार और आशीर्वाद देवे के बा। आ ई गाना रहुआ के मतलब वीडियो बहुत यानी कि जल्द रहुआ लोग के बीच में आ रहा बा। तो चलिए इतने बताते हुए अगर वीडियो अच्छा लगा तो जरूर वीडियो के सब्सक्राइब कमेंट कर दीजिएगा, लाइक के जरूर कीजिएगा ताकि हमारा भी मनोबल जाएगी। तो चलिए नेक्स्ट वीडियो मिलता है। स्वागत करिए।